कहाँ जावत हस बिहंचे बिहंचे घूमे बर तेहा? मैं घूमे नइ जात हूँ, मैं जगह देखे ल जात हूँ। काबर? ठेला खोल। ठेला खोल के का करबे? स्कूल तो बंद होवत हे ना, अउ दारू भट्टी खुलत हे। त जेकर दारू भट्टी खुलही, उही कर मैं ठेला लगाहूँ। बस, अब अतकी बस देखना बाँचे रहिस ना। एक तो आठवीं तक के लइका मन ला बिना मेहनत के फोकट में इसने पास कर करके अनपढ़ बना डरे हे। अब साय साय स्कूल ला बंद करत हे अउ धाय धाय दारू भट्टी चालू करत हे। हे नहीं? फंस गया सीएम। मोला तो ये समझ में नहीं आय कि ये देखइया मन काबर चुपचाप बइठे हे। काबर कि इकर लइका मन तो प्राइवेट स्कूल में पढ़थे ना। अच्छा। मोर सन थोड़िन सरकारी में पढ़थे। जतका ज्यादा दारू भट्टी खुलही, उतना ज्यादा पिए ल मिलही। वइसने जंगल के कटई ला रोक लगाइस हे, तेहा नी रुकिस हेवे। त ये स्कूल के बंद होवई अउ दारू भट्टी खुलई ह का रुकही?